ॐ सेवादासाय नमः। ॐ सेवादासाय नमः। ॐ सेवादासाय नमः। भाइयो, ई श्री संत सेवादास लीला सागर बंजारा भाषा माईती प्रगट करो छ आणि ई आपणे समोर सादर करे मारो छ। श्री गणेशाय नमः, श्री शंकराय नमः, ओम नमो जी सेवादास स्वरूपा। कने कने तारो निज प्रकाशा, तारे लीला सागरेरी करू छू आशा, भोळो दास लीन चरणे माई। अशी तरारी बंजारी भाषा माईती सेवादास लीला सागर छ। तमारे मुखे माई देवी जगदंबा, साक्षात ज्वालामुखीरो खंबा। बापू तारेज कृपाती करू छू प्रारंभा ग्रंथ लेखने सारू। सेवादास तू साक्षात भोळो शंकर, तार संकल्प चाल सृष्टीरो व्यवहार। जगत जननी वस तार अंतर, वो तार स्वरूपेन नमो नमो। देवी भाया अर्धांगी दोई एकच रूप, पुरुषेन प्रकृतीर लेप, पुरुष प्रकृती निजांगी स्वरूप, ओ स्वरूपेन नमो नमो। देवी नमो, भाया नमो, वंशावळीर सारी संत नमो, जेता सामकी सुकालाल नमो, मस्तक मार तमार चरणे पाई। प्रथम नमन करू सद्गुरु सागर, जे अरूपेन दिनोच आकार, जेर स्थान लिंग भेदेर पार, वसे गुरुदेवेन नमो नमो। जड जीवेन दिनोच आकार, निज शक्तीती खेचो विकार, दिनो बुद्धीन चैतन्य कर, वो गुरुदेवेन नमो नमो। सद्गुरु साक्षात देवेरोई देव, चार वेद साई शास्त्र येन गाव, 18 पुराणेम छ पुराव, ओ गुरुदेवेन नमो नमो। जना भी ब्रह्म विष्णु अवतार लच, वत वंदेन गुरुदेवेर दर्शन मळोच, बिना गुरुर जीवन अधुरो रच, करन गुरुदेवेन नमो नमो। चार युगेम सद्गुरु श्रेष्ठ ठिकाण, जेर भक्ती किदे महान महान, ओ समर्थ श्री सद्गुरुन नमन मारो। सत्य सद्गुरु सनातन स्वरूप, जे चुका सकच जन्म मरणेर खेप, ब्रह्म विष्णु कररे जेर जप, ओ साक्षात स्वरूपेन नमन मारो। सद्गुरु नाम चराचरेर पार, सद्गुरु नाम चराचरेर पार, वत रजतम सत्वेरो धिक्कार। ऊ शुद्ध सत्वेरो प्रकाश थोर, रिद्धि सिद्धि लोळरी चरणे माई। सद्गुरु शब्द अति महान, जेर भक्ती किदे महान महान। सद्गुरु शब्द अति महान, जेर भक्ती किदे महान महान, जत साक्षात शिव वेगो लीन, वो गुरुदेवेन नमन मारो। संत सेवादास सद्गुरु पुरो, जे हालो हाल भक्तेर काम कररो। युगे युगेम प्रकाश वोरो, मस्तक मार तमार चरणे माई। देवी जगदंबी अर्धांगी शक्ती, निर्गुण निराकार छ जेर भक्ती, दोई रूप प्रगटे एके कनेती, असे साकार शक्तीन नमन मारो। देवी जगदंबा सरस्वती, शारदा लक्ष्मी पार्वती, राधा रुक्मिणा सीता सती, विश्वरूपी देवीन नमन मारो। जना जना सृष्टी प संकट आयो, जना माँ भगवतीरो रूप दिसायो, समय देखन नाम धरायो, अनंत नामी माता नमन मारो। अब नमू छू सरस्वती, आत्मज्ञानेर साक्षात मुक्ती, वैरागी त्यागीर आत्मशक्ती, तपस्वी योगीर तपस्या तू। तारे सत्ताती चाल पवन, जल वर्षाव तारेज कृपारो घन, तमारेज कृपाती सारी धान्य निर्माण वेरे धरती माई। सरस्वती माता तार संचार ठाई ठाई, कने कनेम चैतन्य तारेज पाई। तिन्ही ताल वसरे तार संकल्पे माई, आपोआप चाल रे जगन माते। नमन मारो शारदेश्वरी सत्ता, ग्रंथ लेखनेन बुद्धि दे माता, तारे विन व्यर्थ सारी इच्छा, तारे विन जीवन अधूरो मारो। अज्ञान बुद्धिरो म भोळो पामर, तारे भरोसे मारो व्यवहार। हातेम कू झलू सेवादास लीला सागर, किडीती नानक्या स्वरूप मारो। ई तो संत सेवादास लीला सागर, एम बुडी कुकरन जाय मार। ई तो संत सेवादास लीला सागर, एम बुडी कुकरन जाय मार, संसारे डबराम छ मार घर, तारेच कृपाती पार लंगाद माते। जरी ग्रंथ अधुरो रे जाय, तो तारीच कीर्ती जगेम डूब जाय, आत्मार कतेशिक काई जाय, पूरी जबाबदारी तारीच छे। अशे तरार कवी सारी आपणो जीवनेरो भार ओ माता भगवतीर भरोसे पर सोपताणी अब समोर काई वर्णन करच जकोण देखा। देह जसो प्राणी विन, जसी माचळी तडप पाणी विन, वसोच प्रभु म तार सत्ता विन पान हालेनी झाडेरो। सेवादास तू साक्षात खरोखर, तार अनेक अवतार पृथ्वी पर। जना भी संकट आयो भक्ते पर, अवतार धारण कीधो गुरुराया। प्रभु जगेम तमार अनेक अवतार, प्रभु जगेम तमार अनेक अवतार, सारीर नाम लेन बुद्धि चालेनी मार। म आपणे अल्प बुद्धिनुसार तमार विभूति स्वरूपेर वर्णन करू छु। पहिले धनुषात गवळी देवदत्तेर घर, प्रगट वेगो सत्यवती मातार उदर। उद्धार करनाको भक्त दीन दुबळेर, चमत्कार अनेक वतायु। दुसरो अवतार अंबर राजार घर, सुरा सात प्रगटो देवकी मातार उदर। झापा सात साधुर साक्षात्कार, धन्य अवतारी नमन हमारो। अशे तरार कवीश्वर सेवादास महाराजेरी एक कलियुगे माईर तिन्ही अवतारे नमस्कार करच। तिसरो अवतार भीमा धर्मणी घर, उद्धार कीधो गोर बंजारा कुळेर। तिसरो अवतार भीमा धर्मणी घर, उद्धार कीधो गोर बंजारा कुळेर। सेवादास बापू सद्गुरु बणगो सेर, जेर आत्म कहानी छी। ओ सेवादास महाराजेर सेवादास लीला सागर करताणी ई आत्म कहानी छ। शिवजीर अवतार महान विभूती, शिवजीर अवतार महान विभूती, ब्रह्मचारी रेताणी प्रगट कीधो भगवती। सारी संसार प्रगटो जेर कनेती, वोरच सत्तार खेळ छई। 84 सिद्ध मातान पूजेच, माता कनेतीच प्रगट वेरेच। जन्म मरण सारी वोरच हातेम छ, वोरोच भक्त छ सेवालाल बापू। ओरोच चरित्र प्रारंभ करूचू, ओरोच चरित्र प्रारंभ करूचू। प्रथम चरणे माई मस्तक मेलूचू। प्रथम चरणेम सारी सिद्धेन नमन करूचू, शारदा माता सहित। चारी युगेम 24 अवतार नमो, अष्टविनायक 84 सिद्धेन नमो, 24 मात्रा रूपी देवीन नमो, ग्रंथ पारायणी नमो नमो। पाच तत्व नऊ ग्रह नमो, भूत भविष्य वर्तमान नमो, आदि अंत मध्यही नमो, नमो नमो तोन सर्व सदा सर्वदा। जीव जंतु तंतु नमो, दादा पोत पंतु नमो, जपी तपी निवांतु नमो, नमो नमो तोन सर्व काळ। माता पिता गुरुजन नमो, ज्ञान विज्ञान मुक्ती नमो, ग्रंथ लेखनी स्मृती नमो, ग्रंथ प्रारंभ कृपा प्रसादेती। रामजी नायकेर भाग्य थोर, जेर कुळेम जन्म लिदो शिवशंकर। ओर विशाल पुरुषेर कथा छई मनोहर, अद्भुत चरित्र छ ओरो। काई रामजी नायकेरो भाग्य थोर, जेर कुळेम जन्म लिदो शिवशंकर। ओर विशाल महापुरुषेर कथा छई मनोहर, अद्भुत चरित्र छ ओरो। रामजी नायकेर छोरा भीमा नायक, जन्म मुळेमच ओर स्वभाव सात्विक, नम्र स्वभाव विचार एक, परिपूर्ण साक्षात सत्पुरुष ऊ। रामजी नायकेरो बेटा, धन धान्येर छेनी वोन तोटा, उंबर भरागी ओरी धट, रामजी नायक ओर वाया करेर विचार करे लागो। रामजी नायकेरो छोरा 18 वर्षेर वेगो पूरो। रामजी नायकेरो छोरा 18 वर्षेरो वेगो पूरो। एर सारू छोरी देकेरो हानू विचार रामजी नायक करे लागो। देख लो, ओर छोरा वायान आगो, मुछ फुटगी वोन वाटो क अब एर सारू छोरी देखो लागी बा। एक दन सारी नातलग बलान रामजी नायक देरो आदर मान, केरो आपणो भीमा आवगो वायान, एर सारू छोरी देखो तम। सारी आपणी मित्र मंडळी बलाताणी रामजी नायक केरो, जेर सारू छोरी देखो भा। सारी लोक मनेम कररे विचार, भीमा सारू छोरी चाय स्वरूप सुंदर। सारी लोक मनेम कररे विचार, भीमा सारू छोरी चाय स्वरूप सुंदर। जेर कुळ माम कुळेर करो विचार, हनु सारी विचार करे लागे। हनु रामजी नायक सेन के लागो। ओतराम एक ब्राह्मण आन बोले लागो, हात जोडन, की चित्तौड़गढ़ेन जादवेर एक घर छ, महान धर्मणी नामक कन्या छ ओरी। एक वत एक बामण आगो, केलागो बा चित्तौड़गढ़ेर एक वडत्या घराणो छ, अन ओर एक धर्मणी नामेर छोरी छ, हनु धर्मणीर वार्ता संभळा दिनो। जयराम वडत्या गामेर ओर वैभव, गामेम नाने मोठे ओर भाव, अति पवित्र सुंदर ओर स्वभाव, हनु बामण सेन केलागो। ब्राह्मणेर वाणी आवडगी सेन, से लोक हात जोडन केलागो न, तू जल्दी चलो जो चित्तौड़गढ़ेन, वडत्या घरेर खबर संभळा पुरी। एक सारी वेनो बामणेर जबरी करलागो, जो भा, तू केरो छी तो काई हरकत छेनी, ला पत्तो काई वात छ जे। ओर कन्या जेर नाम छ धर्मणी, देख, ओर कन्या जेर नाम छ धर्मणी, ओर तू भीमा सारू कर मांगणी, एर परिपूर्ण निरोप लेताणी उद्धार कुळेर कर हमारे। उपरी उंदेर काई छ विचार, तम पूछन आवजो सविस्तर, हनु ब्राह्मणेन करन तयार, वाट सारी वेन लगा दिने। एक बामणेन केने बा, ओर धर्मणी नामेर छोरी छ, ओर आपणे भीमा सारू मांगणी कर, असे तरार सारी वो बामणे निरोप देताणी वाट लगा दिने। सारी मंडळीरो नमस्कार लेनो, बामण चलो जारो चित्तौड़गढ़ेन, काळ करमतो वाट चालन चित्तौड़गढ़ जान पुजगो। तलाश करतो पुजगो चलोगो, ब्राह्मण जयराम जादवेर घर चलोगो। दोई हात जोडन नमस्कार करे लागो जयराम जादवेन। जयराम नाईक ब्राह्मणेन देखन बड़े उल्लासेती उठगो, खुश वेन, हात जोडन चरणे माई लीन साष्टांग नमन करे लागो। मोटेन देखन मनक्या प्रसन्न वेन ओन नमस्कार करनो। नमस्कार करन घरेम बलायो, ब्राह्मण देवता सारू आसन सजायो, पूजा करन भोजन करायो, ब्राह्मण अति प्रसन्न वेगो। भोजन करन सारी शांत बेसगे, हात जोडन ब्राह्मणेन पूछे लागे, किमेती आणो हो कसे निमित्ते? जयराम नाईक ब्राह्मणेन पूछे लागो। बाटी खाखान सारी बेसगे, बड़े खुशीती बामणेन पूछे लागे, बापू, किमेती आणो हो, कसे काई कारणेती? असे तरार बामणेन पूछरो छ जयराम नाईक। जना बामण काई कच आप समोर देखा आपण। बड़ो प्रसन्न वेन ब्राह्मण बोलर, गुत्ती बलारी गाम छ हमार सुंदर। बड़ो प्रसन्न वेन बामण बोलर, गुत्ती बलारी ग्राम छ सुंदर, मैसूर प्रांत छ वोर, वतेती आय छू म। रामजी नायक रच वो तांडे म, राठोड कुळ रामावत घरे म, ओरो छोरा आवगो छ उमरे म, ओर सारू छोरी देखरो छू म। भीमा नामक पुत्र नम्र स्वभाव, भीमा नामक पुत्र नम्र स्वभाव, राजपूत जसो विशाल दिसाव, सारी गाम जेरी कीर्ति गाव, ओर सारू छोरी देखरो छू म। तमार छोरी जेर नाम छ धर्मणी, ओर भीमा सारू कररे छा हम मांगणी, जर विय तमार मनोमनी विचार करन कळा दो तम। असे तरार बामण केन लगो। जयराम नाईक विचार सांभळन बोले लागो बामणेन हात जोडन, सवार परभाती काचा विचार करन, हानु सेवेन बामणेन के लागे। सेवेन बामणेन के, बा हम रात भर विचार करलाचा आणि परभाती तोन बरोबर केदाचा। रातीम सारी परिवार बेसन, विचार पुरो लिदे ठरान, धर्मणी देदा राठोड घराणेन, विचार पक्को ठरगो सेरो। दुसरे दन परभाती उठन, जयराम जाधव केरो बामणेन, तमार वात मंजूर छ हमेन, कार्य सिद्धि घडगो सारी। विचार हमारो ठरगो पुरो, संबंध वेगो तमारो हमारो, नातो जड़गो जलमे जलमेरो, ब्राह्मणेर आदर भाव मळगो सारी। बामणी बड़ो खुश होगो। हा, तम जान केदो रामजी नायकेन। देख, जयराम काई कच बामणेन। तम जान केदो रामजी नायकेन, बामण जाय सारू तयार वेगो। बामणेन जाय पर तयारी देखन, जयराम हाकारो धर्मणीन। देख, बामणेन जाय तयारी दिखागी, तो धर्मणीन हाकारो तो अब जयराम नाईक। ब्राह्मणेर जायर तयारी देखन, जयराम हाकारो धर्मणीन, बेटा ब्राह्मणेर लेल दर्शन, धर्मणी बामणे समोर आन उभरेगी। दर्शन लेते वेळा ब्राह्मण धर्मणीन देखो, मने मने बड़ो खुश वेगो। भीमा धर्मणीर जोड़ा सुंदर जमगो, हानु बामणेन मने वाटे लागो। बामण बोलो अति प्रसन्न वेना, धन्य धन्य तमार कुळेर पुण्य, करन धर्मणी आवगी जलमेन, उद्धार कुळेर करनाकी। भीमा धर्मणी जोड़ा शोभिय सुंदर, जेती उद्धार विये दोई कुळेर, एर पेट विये पुण्यात्मा अवतार, असे चिन्ह दिसारे छ मन। ब्राह्मण केरो जयरामेन, काई वर्णु म धर्मणीर भाग्येन, वाटरो शेष कन्या जावगी जलमेन, हनु मार मने मन वाटरो छ। बामण बड़ो खुश वेताणी वो येर आपणे धर्मणीरो भविष्य वो जयराम नायकेन केरो छ। येर सुलक्षण शुभ चिन्ह देखन, एक बामण काई बोल जान, येर सुलक्षण शुभ चिन्ह देखन, येर भाग्य दिसारो छ अति महान, याईस तार कुळ उद्धारेन। जयराम बडत्यान ब्राह्मण के लागो। ब्राह्मण देवतारी वात सांभळन जयराम वेगो अति प्रसन्न, केरो रामजी नायकेन लिया बलान कार्य समोरेर करे सारू। अति उल्लासेती सुयश लेन बामण आवगो गुत्ती बलारीन, रामजी नायकेन दिनो संभळान वार्ता पूरी धर्मणीरी। आता रामजी नायके घर बामण आवगो आणि सारी वार्ता संभळा दिनो की धर्मणी अशे अशे तरार छ। धन्य जयराम भाग्यवंत, काई वर्णू म वोर महत्व, उ जाणच सेर मनोमत, अहंकार मुळीच छेनी वोन। मारो भयंकर किदो आदर, मारो भयंकर किदो आदर, कोनी दुखाय मार अंतर, तमार नाम सांभळते बराबर संबंध पक्को कर नाको। तमेन बलायच वंदेर घर, तम चले जाव सत्वर, भीमा धर्मणीरो विचार गोळ सगाई करे सारू। बामण के लागो की तमने नु बलायच गोळ सगाई करे सारू। रामजी नायकेन केरो ब्राह्मण, काई वर्णू म वो कन्यार गुण। देख, रामजी नायकेन केरो ब्राह्मण, काई वर्णू म वो कन्यार गुण। जरी भूमी देखियो शोधन, तो छोरी आस मळेवाळ छेनी। दक्षिणा देतानी ब्राह्मणेन अति प्रसन्न कर नाके वोर मन। आप समोरेर हुये जे कथान सांभळेवाळ तम ध्यान लगाओ। वो बामणेन दक्षिणा दे दिनी, वाट लगा दिनी, बिचारो बड़ो खुशीती चलो गो। अब समोर जे कार्य घडो, जे आपणेन सांभळेन मळिये। संबंध सोयरा सोबत लेन, रामजी नायक जारो चित्तौड़गढ़ेन, एक आची पवित्र तिथि देखन, जयराम जादवेर घर जारो छ। योग्य समयन त्वरित जान, भेट दे दिनो जयराम जादवेन। जयराम नायक अति प्रसन्न वेन, दीपक चालन समोर आयो। देख, आचो मनक्या जे रच, आचो सगा दीपक चालन जावच। मन भरन मान सन्मान दिनो, मन भरन मान सन्मान दिनो, जळेर लोटा भरन कसळा खेमी पूछ लीदो। सगाती सगा मेळो कर लीदो बड़े प्रेम भरेती। सुंदर स्वयंपाक करन भोजन करायो, सेवक मेलन गामेर सारी लोक बलायो, अति प्रेमेती सगाई रचायो भीमा धर्मणीर। उपरी लिदेच विचार ब्राह्मणेन बलान, देखरेच दोईर नामकरण। योग्य घटिका वता शोधन, हनु ब्राह्मणेन सारी वेन के लागे। जरी दोईर घटिका मळती न विय, तरी हम देखले हमार सोय, इंदुर कर्म रेखा काई वेजाय, सारी खुलासेवार वता हमेन। वो ब्राह्मण वेतो तो पूर्ण ज्ञानी, परिपूर्ण केरोच दोईर कहाणी, ब्रह्म लेखनेर आधार लेताणी स्पष्टपणे। ए वधूवरेर जोडा निश्चित, ई दिसारोच ब्रह्म लिखित, बडे विशाल छ येंदूर गुण नक्षत्र परिपूर्ण पुण्यात्मा जसे। जेर जेर कर्म प्रवाहेती, संबंध जुळच आपोआप योगेती। जेर जेर कर्म प्रवाहेती, संबंध जुळच आपोआप योगेती। आपणेन वाटच आपणे निमित्तेती, ई सारी गर्व छ। ब्राह्मण केरोच सारीन, वधूवरेर क्षत्रिय वर्ण, एकच रास दोईर नामेन, चरण भिन्न भिन्न योग्य छ। दोईर नाडी अति भिन्नता, उभय चरणेम सारी शुभ देवता, एंदोर रासेर छ बृहस्पती देवता, परिपूर्ण रचना भाग्य भरी। दोईर रासेर उतरे 36 गुण, आत शंका कुशंका करेन काई छेनी कारण, जे मान्य छ ब्रह्मदेवेन, येन आपण कुरो केवा। सारी मंडळी खुश वेगे, सारी मंडळी खुश वेगे, साक्या रंगे रप्या फरगे, मंगल वाद्य मुरली वाजगे, भीमा धर्मणी सारू। असे तरार अलंकृत संबंध वेगो आपोआप, आप समोरेर हो काई चरित्र भाव कथन करूचू थोडा फार। दोई मंडळीर वेगो एक विचार, निरोप लेन रामजी नायक निकळो घर। घर जान वराड लायर हनु वार्ता ठरगी सेरी। बडे उल्हासेती रामजी नायक घर आन, गणगोत सारी लिदो बलान, वात पसरगी सारी कानो कान, वाया वेगो भीमा धर्मणीरो। रीति रिवाजे सारी कार्य किदे, साडी ताणन वाजणा वजा लिदे, गुरुन भेटन वेतडून बार काढ लिदे, वायान जाय सारू। मेंढळ मुसळ पान सपारी लेन, बनात बरछी खांदेप लेन, सामान साहित्यरो कोतळो भरन, लेरियार माथेप दे दिने। हळदी वदाई वाजणा करन, भीमा नायक जारो चित्तौड़गढ़ वायान। बाई मनक्या बाल बच्चा मनक्या मळन, वराड भीमारो चलो जारो। नायक असामी सारी गणगोत्र मळन, वराड चलो जारो सज धजन। जान पुजगो ऊ चित्तौड़गढ़ेन बड़े सुख भावे। वराड जारो चित्तौड़गढ़ेन, देवी जगदंबान कळगी अंतर खुन। की येरच पेट आयवाळो छ सेवा जलमेन, येर सारू येर वायान जायन हरकत छेनी। वराड आवगो चित्तौड़गढ़ेन, वाजा गाजाती वेतडू जारो घोड़े बेसन, जयराम जाधव आवगो समोर चालन, वेतडू घरेम ले सारू। बड़े थाटेती समधी मिलाप करन, वेतडू बेसगो मांडवाम जान, देवी केरी छ बावन भैरून, साती भेनेन जल्दी बलान लाव तम। बावन भैरव देशो देशी जान, बला लाय साती भेनेन, ओ साती देवीर नाम निशान, शांत चितेती सांभळो प्यारे। तळजा, मतराल, दुर्गा, आनंदी, ज्वालामुखी, हिंगळाजा, सातवी माँ भगवती जगदंबा, गुप्त रूपेती हजर वेगी वायाम। कात्यायनी आवगी 56 कोटी, चामुंडा मळगी ओम 9 कोटी, सारी आवगी बड़े थाटे माटेती भीमा धर्मणीर वाया सारू। असे देवी सेना अगणित, वायाम हजर वेगे गुपित। लग्न कार्य देरोच सारी सावचित्त मनुष्य लोक। वायाम वेगो गणपती हजर, बड़े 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 योगी ऋषीश्वर आपापणे तयारी नुसार भीमा धर्मणीर वायाम हजर वेगे। पुरोहित ब्राह्मणेर आज्ञानुसार सारी कार्य समोरे वेरे बराबर। जत प्रगट वेगो विघ्नहर, कृपा साक्षात जगदंबारी। जत साक्षात गणपती आवगो, तो वो वायाम विघ्न कुण गया आवा? हा। ओम पुण्यवचन बोलन, ब्राह्मण केरोच सेन सावधान, सारी लोक हातेम अक्षिदा लेन, भीमा धर्मणी नाके लाग। शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, वाया वेगो अति आनंद भरन, सारी देवी देवता आशीर्वाद देन, आपापणे ठिकाणे चले गे। वायार शुभ प्रसंग घडीन, जयराम नाईक दिनो भयंकर आनंदन, परिपूर्ण मन खोल खोलन, याचक शांती करनाको पूरी। की वोन धर्मणी छोरीर वाया किदो, तो बड़े सारी लोकुर मन प्रसन्न कर दिनो। असे वाया वेगो परिपूर्ण, 5 दन नगरवासीन भोजन, नाने मोटे लता कपड़ा अन्न धन परिपूर्ण करनाके। असे 5 दन वायाम चले गे। शेवटे समधी समधी कनकन बेस गे। धीरेती रामजी नायकेर शब्द निकळ गे, समधी तांगड़ी वळा दो तम। हा, 5 दन सारी खाय पिये मय, येमय ओमय चले गे। एक दन समधी समधी कनान बेस गे, तो रामजी नायकेर शब्द निकळ गे, समधी तांगड़ी वळा दो तम। असे तरार 5 दन क्रमन रामजी नायक केरो जयरामेन, अब छोरीन द वळान, तांगड़ी घरे सामू ले जाव चाहम। माता आन धर्मणीर ओटी भर, आयर वस्तु देरीच अपार, वाट लगायन आय लोक सारी गामेर माता धर्मणीन। बड़े थाटेती तांगड़ी चली जारी, चित्तौड़गढ़ेती गुत्ती बलारी, नवलेरी आवगी भीमा नायकेरी, ओन देखेन लोक जमगे सारी। भीमा नायकेर घर आवगी तांगड़ी, घरेम आवगी नवलेरी बोड़ी, भीमा धर्मणीर बड़ी सुंदर गाठ पड़ी, स्वभाव स्वरूपे सहित। रामजी नायक भीमार वाया कर लायो, सारी नगरवासीन भोजन करायो, नाना रंगेर याचकेन दान करायो, आनंदी आनंद वेगो चारी वडी। भीमा धर्मणीरो नम्र स्वभाव, सारी घरेर सेवा करेमो दूर दन जाव, सेवा कर करन दोई लूट वे जाव, परिपूर्ण मनेती। असे अनेक दन चले गे बीतन, भीमार पेट छेनी काई कुळ संतान। रामजी नायकेन लागगो येर ध्यान की भीमा धर्मणी सामू। की रामजीन आयगेन वाटो के अब अतरा दन इंदुर वाया करेन वेगे, इंदुन बाल बच्चा छेनी, काई वात वेगी। रामजी नायक मनी मनी करो विचार, काई उपाय करणो इंदुर सार। येर पेट वताय ते पुण्यात्मा अवतार, अबेताणी खाली का फररे ये। पुत्र संतानेर करिय विचार, ऊ साखी अति रसभर, ऊ सांभळेन मळिय समोर दुसरे अध्याय माई। देखलो, पुत्र संतानेर करिय विचार, ऊ साखी अति रसभर, ऊ सांभळेन मळिय समोर दुसरे अध्याय माई। ई सेवादास लीला सागर, सावकीर छोरा केशवदास वर्णन किदो येरो। रामकिशन बाप छ मार, भुराजी दादा, चांदी दादीर कृपाई। ई सेवादास नामक गंगा, एम अति रसाळ रसाळ प्रसंगा, गोरमाटी भाषाम तरंगा, पहिलो अध्याय पूरो। सेवादास बापूर कृपा सारी। ओम सेवादासाय नमः। ओम सेवादासाय नमः। ओम सेवादासाय नमः। भाइयो, ई सेवादास लीला सागर रचना, ई कॅसेट मळेर ठिकाण पुना TV centre, Poona TV centre, Subhash चौक पुसद, पुना टीव्ही सेंटर, सुभाष चौक पुसद, प्रोप्रा दिनेश जाधव होडीकर। तो ई सेवादास लीला सागर ई रचना श्री हरिभक्त परायण केशवदास महाराज, सावरगाव कानोबा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा अकोला, ई हस्तलिखित बनाई हुई जून संस्कृतीर पैदास, काई जुने लोकू कंती माहिती काढताणी रामराव महाराज, श्री संत रामराव महाराज इंदुर ग्रंथेर माहिती लेताणी और पोहरादेवी माई असे अनुभवी बरेचसे लोकूर अनुभव लेताणी ई सेवादास लीला सागरेर रचना बंजारी भाषा माईती बनाय माई हुई छ। आणि समाजेर हितेरी माई फार मोटो सो प्रश्न गाय होच। सेवादास महाराजेर जीवन चरित्र ये माई 40% वापर करो होच। सेवादास महाराजेर मुंडे माईर शब्द म्हणजे वंदु समाजेन जे वो उपदेश दिने, वो उपदेश 40% आणि 20% शेवटे प सेवादास महाराज समाजेन जे वागेर उपदेश दिनो की कुकरन वागेरो, ये पर 20% असे तरारी सेवादास महाराजेर जवळपास 16 अध्याय रचना करी हुई छ। तो ई 16 अध्याय रचना आपणे कलियुगे माई घडी हुई छ। पहिलो कृतायुग 17,28,000 वर्षेरो, त्रेतायुग 12,96,000 वर्षेरो, कलियुग 4,32,000 वर्षेरो, द्वापार युग 8,64,000 वर्षेरो। असे चारी युगेरी चोकडी छ। पहिले युगे माई, कृता युगे माई, 17,28,000 वर्षेर युगे माई भगवानेर चार अवतार हुए, मच्छ, कच्छ, वराह, नारसिंह। उंदुर जन्मस्थान मछलीपट्टण, किष्किंधा, कोल्हापूर, नरसिंहपूर। उंदुर याडीर नाम शंकावती, पद्मारूपती, बंदा बर्रा रूपी मंदिरा। उंदुर बापेर नाम उमाधाता, विरलोचन, देसन और हंसराज। उंदुर गुरुर नाम उमाधाता, विरलोचन, देसन और हंसराज। पहिले युगे माई दैत्य वंशी 15 राजा वेगे। राजा कर्ण, विकर्ण, त्यागी, कच्छपु, भैरव, अंधकु, हिरण, हिरण कच्छप, प्रहलाद, विरोचन, बळी, बाणासुर, कपि, लक्ष कपि, भद्र कपि, शन। 36,000 चांदा सूर्यार ग्रहण वे, ई युग समाप्त वेगो। दुसरो युग लागो त्रेता, 12,96,000 वर्षेरो, एम भगवानेर तीन अवतार वे, वामन, परशुराम, श्रीराम। मातापुर, विजापुर, अयोध्या जन्मस्थान, अदिति, रेणुका, कौशल्या याडीर नाम, शिव, अगस्ती, वशिष्ठ गुरुर नाम, कच्छप, जमदग्नि, दशरथ उंदुर बापेर नाम। ये दुसरे युगे माई रघुवंशी 24 राजा वेगे। राजा रघु, धर्म, धर्माक्ष, इंद्र, परीक्ष, राघव, सविघ्न, संततु, त्रिशंकु, हरिचंद्र, हरिदास, सागर, अश्वमेघा, दलपति, रुक्मांगद, धर्मांगद, महिपाल, अजपाल, दशरथ, राम, लव, कुश। 22,000 चांदा सूर्यार ग्रहण वेगे, ई युग समाप्त वेगो। तीसरो युग लागो द्वापार, 8,64,000 वर्षेरो। ये माई भगवानेर दी अवतार वे, श्रीकृष्ण आणि बौद्ध। मथुरा गया जन्मस्थान, वसुदेव वत्सा पितार नाम, देवकी रेणुका याडीर नाम, संदीपान गौतम दुईर गुरुर नाम। ये द्वापार युगे माई सोमवंशी 18 राजा वेगे। राजा सोम, बुध, आबू, सनकू, समदाता, आज, पिचाज, चित्र, विचित्र, पंडू, अर्जुन, अभिमन्यु, परीक्षित, जन्मेजय, नरवाहन। ई बी युग चलगो, येर नंतर आबी कलयुग छ, 4,32,000 वर्षेरो, एमेती 5,000 चलेगे, 4,27,000 वर्ष अजी बाकी छ। एमे 13 राजा वे मेले छ, युधिष्ठिर, शालिवाहन, विजयाभिनंदन, भूपति, नागार्जुन, कुरुंग, मुर्गराज, राजभोज, जय विजय, असे तरा। तो ये कलियुगेम सेवादास महाराजेर अवतार वेच, शंकरजीर तीन, धानु सात, सुरा सात, अन ई छ तीसरो सेवादास। ये सेवादासेर आत्म कहानीर ई सेवादास लीला सागर रचना छ। ओम सेवालाल, ओम सेवालाल, ओम सेवालाल। जे जे सेवादास स्वामी, तमा पर सारी जगेरी हामी। जय जय सेवादास स्वामी, तमा पर सारी जगेरी हामी। वाटेती धीरे धीरे चालो, मुंडेती सेवालाल बोलो। वाटेती धीरे धीरे चालो, मुंडेती सेवालाल बोलो। मुंडेती सेवालाल बोलो, मुंडेती सेवालाल। ओम सेवादासाय नमः। भाइयो, ई सेवादास लीला सागरेरो दुसरो अध्याय छ। दुसरे अध्यायेन आपण प्रारंभ कररे छा। श्री गणेशाय नमः, श्री जगदंबे नमः, श्री संत पुरुषाय नमः। देवी माता भगवती, शंकर भगवान कररो जेर भक्ति, जेर चरणेम तिनी तालेर विभूति, ओ जगदंबा मातान नमो नमो। माता भगवती कनेती ब्रह्म विष्णु महेश प्रगटे वतेती, ओ सारी संसारेर जनन शक्ति, ओ जगन्मातान नमो नमो। जे आपणे स्वइच्छा मात्रेती तिनी तालेर सूत्र जेर कनेती पंचमहाभूत जन्मे जतेती, ओ विराट शक्तिन नमो नमो। जतेती प्रगटो पूरो त्रिभुवन, नऊ खंडेर सत्ता जेर कन, 10वे खंडेम ओर निवास स्थान, ओ अमृतेश्वरी माता तोन नमो नमो। जे अखंड जड चैतन्येर मूळ माहेर, जेर भरोसे शारीरिक मानसिक शरीर, जेर भरोसे 84 सिद्धेर आधार, ओ स्वरूपेन नमो नमो। तुझ वेद जो मार जीभे पर, वर्णन करद सेवादास लीला सागर। ए याडी, तुझ वेद जो मार जीभे पर, वर्णन करद सेवादास लीला सागर। तार भरोसे जीवन सार, स्वहस्ते पूर्ण करदय माता। म तो बुद्धिरो पामर, हातेम झल्लीदो सेवादास लीला सागर। एन तूच लंगायवाळ छी पार, तार बिन जीवन शून्य मारो। लारेर अध्याय मंगल वंदना, लारेर अध्याय मंगल वंदना। भीमा धर्मणी आवगे वाया करन, संसार चालगो सुख भरन, ई कथा वर्णन वेगी सारी। लारेर अध्यायेम भीमा धर्मणीर वाया वेगो, दोई घर आवगे, याडी बापेर सेवा किदे, ई कथा आपण सामळगे। आतेती आंग कथा आपण आब सामळेवाळ छा। आब समोरेर कथा विधान, तम एकाग्र करो मन, प्रगट करू छू सेवादास लीला सागरेन, सेवादास बापूर कृपाती। भीमा धर्मणी आवगे वाया करन, उंदुर पेट छेनी पुत्र संतान, ई काळजी पडगी रामजी नायकेन परिपूर्ण रूपे। वार वार धर्मणी माता कर विचार, ब्राह्मण केरो तो तार पेट विय पुण्यात्मा अवतार। आब काई करणो लागे येर सार, हनु विचार वो करे लागे। और एक दन मनेम आवगो विचार कि तप व्रत करणो लागे येर सार। जना विय आपणे मनेर निर्धार, जनाज ईश्वर आपणेन प्रगट विय। देख, मनेर निर्धार वे सो ईश्वर प्रगट वे नी भाई। धर्मणी सरीकोज विचार भीमान आयो, येर सारू तपेन जायेर ठरायो। एक कतरी कमाल छ। एक विचारेती चालच नी, तो दोईर मनेम एकच विचार हुसळच। हनु। हा। धर्मणी सरीकोच विचार भीमान आयो, ओर सारू तपेन जायेर ठरायो। दोईर विचार एक सारको भरायो, ईश्वर प्रगट करे सारू। भीमा केरोच म जाऊं तपे सारू, भीमा केरोच म तप करू, धर्मणी केरीच म जाऊं तपे सारू। दोईर विचार वेरे सुरू, ईश्वर प्राप्ती करे सारू। अखेर भीमा नायक केरो, निर्धार करन की म जाऊं छू तप करेन, तू माता पितार सेवा कर मन भरन, हनु धर्मणीन के लागो। एक दन शुभ मुहूर्त देखन भीमा नायक चलोगो तप करेन। पूरे पूर त्याग दिनो भोजन करेन, थोड़ा थोड़ा जल लेर ठरा नाको। एक दन शुभ घड़ी देखताणी निकळच गो, कर लिया सो काम न भज लिया सो राम। और जे टाइम तप आरंभ कीधो तो अन्न लेर बंद कर दिनो उपास, थोड़ा थोड़ा पाणी पीर ठरना। आसे काढो काई दन, पछ बंद कर दिनो पाणी पियेन, सारी इंद्रिय त्याग करन, निराधार मौन कर नाको। भीमा नायकेर तपस्या देखन चकित वेगे सारी नगर जन, केरे भीमा नायकेर शक्ती महान, कलियुगेम त्याग महान छ ओरो। क्षीण वेगी सारी शरीर, परी तपस्या महान कीधो कठोर। माता पिता भीमार काळजी कर, कूं विय भगवान भीमारो। धर्मणी याडीन काळजी वाटो न, और माता पिता भी काळजी कर रामजी नायकन वो, कि बापू भीमा नायकेर कुकरन विय। पति बेसगो तपेन, परिपूर्ण अन्न पाणी त्यागन, आपण कूं करिया भोजन, हनु धर्मणीन वाटे लागो। कि आपणो मालक अन्न पाणी त्याग दिनो तो आपण कूं भोजन कर सकाचा। पतीर कामेन साथ देणो जरूरी छ, का की दोईर शरीर एकच छ। पतीर कामेन साथ देणो जरूरी छ, का की दोईर शरीर एकच छ, दोईर कार्य भी एकच छ जीवनेम आपणे। हनु मनेम विचार करन धर्मणी बेसगी तपेन, घरेर घरच मांडीनी अनुष्ठान पूरे मने भावेती। देख, ठाईच बैसोनी करा एक चित्त के बेलो छ। तो करन कती जायेर जरूरत छेनी। धर्मणी जागेपच मांडीनी। पति पत्नी एकच रूप, दोईर पाप पुण्य आव एकमेके प। ई विचार आय धर्मणीर मने प, करताणी ऊ तपेन बेसगी। देख लो, पति पत्नी दोईर एकच रूप छ। पति जर पाप कीधो तरी पत्नी पा जावच, पत्नी पाप कीधी तरी पति चलो जावच। खरे पतिव्रतार ईच लक्षण, पतीर कार्यम अर्पण कर जीवन। खरे पतिव्रतार ईच लक्षण, पतीर कार्यम अर्पण कर जीवन। सारी जीवन कमाव जे पुण्य, अर्पण सारी पती सेवा माई। श्री रामे सोबत जानकी 14 वर्ष वनवासेम रेगी, सुख दुखेर परवा कोनी देखी, पति सेवा करे सारू। पति सेवारो सुख चारी धाम, पति सेवारो सुख चारी धाम, परंपरा ती रीत छ भारतेम, बाईन पूरो सुख छ पति सेवाम, ई कर्तव्य छ पतिव्रतारो। पति सेवार अपार शक्ती, दन सुद्धा निकळेनी ओर शब्देती। पति सेवाम अपार शक्ती, दन सुद्धा निकळेनी ओर शब्देती। सारी सती सावित्री यमे गणेती, आत्मपतीर छड़ालाई। देख लो, सती सावित्री ओर पति आत्मा यमे गणती छड़ालाई ओर पतीर आत्मा। असे अनेक प्रकार छ पतिव्रतार, सारी लको तो ग्रंथ वेजाय अपार। म आपणे लकेर छ सेवादास लीला सागर, येर सारू म थोड़ासेक वरणू छू। जर लकियूं सारी पतिव्रतान, तो ग्रंथ कोनी पूर लकेन। अनंत महत्व छ पति सेवान, देवादिक मौन वेगे। असो धर्मणी आपणे पति समान, करे लागी महान अनुष्ठान। अन्न पाणी सारी त्यागन, परिपूर्ण मन एकाग्र कर नाकी। असे तरार पति पत्नी मळन, घनघोर तप दिने मांडन, दोईर शरीर गोच सुकान, अन्न पाणी त्यागे मुळे। बाटी पाणी छोड दिनो, सुकाय तो वाळ छ। एवढी जगदंबा देखरी शोधन, की दोईर तप गोच भरान। जर मालम वेजाय इंद्रदेवेन तो विनाकारण दुःख कर देऊ। डुकरीन वाटे लागो, इंद्रेन मालम वेजाय तो भंग कर नाकी, जेते आपण भक्तीन आपण तपास लेरो। कारण माता आदि शक्ती स्वतः जावगी शोध काढती की आपणे स्वतःर हातेती परीक्षा भक्तेर करा आपणे। हनु मने विचार करन, देवी माता लिदी रूप बदलान, हातेम कुबड़ी माते पोतळी लेन, भीमा धर्मणी कन आवगी ऊ। धीरेज धर्मणी कन जान हुबरेगी, जाताणी देवी ओती बोले लागी, ओर तपासणी परीक्षा करे लागी माता भगवती। एक डोकरी रूप धारण कर लीधी, बड़े जगरूप, अन वो धर्मणी परीक्षा लेरी छ। कोण? माता भगवती। देवी केरी छ धर्मणीन, तार घरेम कम छेनी काई अन्न धन्न, तार शरीर का गो छ सुकान, कारण जल्दी वता तू। काई तार शरीरेम रोग लागगो, की तार मन चिंताम घोरेम पड़गो, तोन देखन मन घोर पड़गो, करन जल्दी वता मन। धर्मणीन पूछरी छ ऊ देवी डोकरी। धर्मणी केरी छ डोकरीन, माता, तल्ली भरोई दुख छेनी मन, मार पेट छेनी पुत्र संतान, एर सारू तप कररी छू म। कुळे मेणू एक पुत्र संतान, एर सारू कररी छू म अनुष्ठान। उपास व्रतेती शरीर वेगो छ क्षीण, दोई दुसरो काई कारण छेनी माते, दुसरो कारण छेनी हमारे में। जना हसन बोलो भगवती, केन केन छोरा व्हेच तप करे कनेती, विना कारण शरीर दुखारी छी पीड़ाती, व्यर्थ कार्य छोड़ द सारी। देख, कलियुगेम तप करन सिद्धि प्रगटेनी भक्तेन, तपे माई अनेक विघ्न आन दुःख करच साधकेन। ऊ देवी कच धर्मणीन, धर्मणी बाई, तप सिद्ध वेनी ये युगे में। कलियुगेम अन्नमय प्राण, ऊ दीनच वोन त्यागन, येती लाभ वेवाळो छेनी तोन, परिपूर्ण वात समजल मारी। तम जीवेन कटाळन, अन्न पाणी दिनेचो बंद करन, वेळ पड जाय तो जीव जाय निकळन, फालतू आत्महत्या वे जाय तारी। देख डोकरी, कतरा परीक्षा भारी लेरी साब। हनु डोकरीर शब्द सांभळन, माता धर्मणी लागी बोलेन, विनंती कररी छ हात जोडन, तपेर निर्धार छ माता मारे। कोनी छोडू माता मार तपेन, ये पर पूरो निर्धार छ मार मन। तू कतराई जर करीस प्रयत्न, मार तपेर भंग ताती वेवाळो छेनी। तू जरी आईवीस इंद्रे कनेती, तरी म कोनी डरती ताती। एक धर्मणी याडी बी कतरा रेट मारच। तू जरी आईवीस इंद्रे कनेती, तरी म कोनी डरती ताती। मारकन जगदंबा मातार अपार शक्ती। हनु डोकरीन धर्मणी समळाय लागी। समोर ती जगदंबा, पण धर्मणी काई केरी, मारकन जगदंबा याडी शक्ती, म ताती हारेवाळ छेनी। हा, ई देह छ काळेरो धन, कीड़ा कीटकेर भोजन, येर आशा छेनी हमार कन, तपे सारू पूरो निर्धार छ माते। ई देह जर ईश्वरेर कामी लागतो विय, तो वोर पूर्ण सार्थक वे जाय, ना तरी व्यर्थ चलो जाय, काई कामी छ देह। देख, धर्मणी कतरा विचारेर शब्द कच वो डोकरीन। हा, ये देहेर जरी कीव करते रिय, ओती ईश्वर सेवा अंतर वे जाय। ये देहेर जरी कीव करते रिय, ओती ईश्वर सेवा अंतर वे जाय, ओन यमेर पामणो वेणो लागिय जीवनेम आपणे। ई देह छ भाडेरो खेचर, एन परमार्थेम रबाव निरंतर। धर्मणी कच वो डोकरीन, ई देह छ भाडेरो खेचर, एन परमार्थेम रबाव निरंतर। जर लट्ट वे जाय शरीर, तो अनेक चाळा करच ऊ। हा, सांभळ भ्या। असे शब्द धर्मणी माता डोकरीन केरी सावचित्ता। ऊ जगदंबा जेती ती परीक्षा लेता डोकरी रूप धारण करताणी। धर्मणी केरी डोकरीन, हमेन जगदंबार आशीर्वाद पूर्ण, रात दन वोरच संरक्षण, पछ डोकरी, पछ डर कशेर करा हम? मनेम जगदंबा कर विचार कि धर्मणीर मापर छ पूरो पूर भाव पूरो, एन दोष लगायन जाग छेनी तल्ली भर, जागा कती दिकारी कोनी। जरी एरकन इंद्र आजाय, तरी ओन हारणच जाणू लागिय। एर शक्ती समोर त्रिकाल फिको पड जाय, अशी वृत्ती वेगी एरी। देख, देवेन बी गॅरंटी आवगी वर। हा, अशे तरार परीक्षा लेन, मने मनेम आशीर्वाद दे दिनी ओन, धीरे ती डोकरी निकळी उठन भीमा नायके सामू। अब डोकरी भीमा नायके सामू जाताणी काई नाटक करच देखा। वाटेती जाता रूप बदलाई, स्वरूप सुंदरीरो रूप धराई, भीमा नायके रूप बदलाई, परीक्षा तपेर देखे सारू। देख डोकरी निकळी अन स्वरूप सुंदरी वेगी, एक हिरोईन सरी रूप बणा लीदी। कशे सारू की भीमान ओर मन चळच काई करन। एर मन अढळ छ की ढळ छ। देख, अढळ आणि ढळ। परी भीमारो सागरे सरीको मन विनंती कररो छू हात जोडन। कतेती आईची माता, काई कारण, कशे सारू आन उभरेगी तू? खदखद हसन देवी भीमान केरी, का फालतू वेळ गमारोची जीवनेरी? तार सारू म हुबी वेरी छू स्वरूप सुंदरी, जीवन प्यास मिटाल तू। एक अचाट स्वरूप सुंदरी वेन आन उभरेगी भीमा नायके कन। भीमा चल बिचल वे जाय करन, तपेर परीक्षा कररी देवी। परी भीमारो सागरे सरीको मन, विनंती कररो हात जोडन। कतेती आणो हो माता, काई कारण अति नम्र भावे? खदखद हसन देवी भीमान केरी, काई संकट पडगो, वेळ काढरोची कठीणेरी। सोने सरी काया जर्जर वेरी, काई कारण छ येरो? का दंडन बाळरोची शरीर, फालतू वेळ चली जाय जीवनेर। मनो इच्छा अधुरी रे जाय भोगेर, पछ बुढापेम पछताईस तू। चलीगी वेळ आयेनी पुन्हा, आयुष्य पळोपळी वेरोच क्षीण। समोर आ जाय बुढापण, भोग सुखेरो रे जाय तारो। एक जवान बीरेन छोडन, कशे सारू बेटोची तप करेन? भीमा केरोच हात जोडन, संताने विन शून्य माते। जसे तरार धर्मणी की, असे तरार भीमाई के लागो की माते, हमने संतान छेनी, घरे माई अंधारो दिखावच, येर सारू हम तप कररे छा। अन्ने धन्नेरी कमती छेनी, मनेम ईश्वर भाव छ मनमानी, परी कुळेम एकही संतान छेनी, येर सारू मन झुररोच याडी। म एक धर्मणी छोडन, बाकी सारी माता समजूचू पूर्ण। एक कसो भाव छो भीमा नायकेरो की म एक धर्मणी छोडन, बाकी सारी माता समजूचू पूर्ण, साक्षात जगदंबा समान भाव रकाडूचू से पर। हा, हीच भक्ती भियो। जगदंबाच भक्ती करूचू, जगदंबारीच भक्ती करूचू, मार शरीर ओरच चरणे मेल मेलोचू, ओरच भरोशे जीवन जगरोचू, आठही पहारे माई। रक्षण मारो ऊच कररीच, रक्षण मारो ऊच कररीच, जगदंबा मनेम कर विचार। देखलो, रक्षण मार ऊच कररीच याडी। असे तरा अब समोर काई वच जकोण देखा आपण। जगदंबा मनेम कर विचार, खरोखर भीमारोई भाव परिपूर्ण। दोईम कसर छेनी तल्ली भर, परिपूर्ण दोई निर्धार छ। काई ओर परीक्षा वेगी नी दोई। दोईन फसारीचू तो फसेनी, मार भक्ती परती जराई मन ढळेनी। पूरो निर्धार छ मनोमनी, खरे कसोटीर पात्र छ दोई। असे तरार परीक्षा लेन देवी माता वेगी अति प्रसन्न। केरीच रूप प्रगट करन दर्शन देन हरकत छेनी। काई देवीन वाटो या भीमा नायकेन रूप प्रगट करन दर्शन देन हरकत छेनी, का की पात्र वेगो। मनक्या पहिले पात्र वे चाय। जना आपण पात्र वे जावचा, जना ईश्वर स्वतः वेन समोरेती चालन आपणेन दर्शन दच। देख भाई, असे तरार परीक्षा लेन देवी माता वेगी अति प्रसन्न, केरीच रूप प्रगट करन एन दर्शन देन हरकत छेनी। भीमा नायकेर समोर दिव्य रूप प्रगटन माता भगवती दे दिनी दर्शन। जगदंबा माई की जय, सेवादास महाराज की जय। माता भगवती दे दिनी दर्शन, भीमा नायक खूब खुश वेगो मन भरन, चरणेम पडगो लांबोर लांबो। देख, भीमा नायके उड्यांग जगदंबा चतुर्भुज रूप ओन दर्शन दे दिनी, बड़ो प्रसन्न वेगो, लांबोर लांबो याडीर पगेम पडगो। समोर काई वच जकोण देखा अब। माता देवी बोला हसन, भीमा तू पूरो उतरगो कसोटीन। माता देवी बोला हसन, भीमा तू पूरो उतरगो कसोटीन, तमार दोईर पूरो अनुभव लेन पूर्ण परीक्षा कर लीधी म। देवी केरी भीमा नायकेन, तू थोडा थांब, म आऊचू हंगोळी करन। हनु केताणी गोदावरी किनारेन देवी माता अंतर्धान वेगी। असे तरा भीमा नायकेन के दिनी की म ता पर प्रसन्न छू बाबा, तू थोडा वेळ आता थांब, म जाऊचू आणि तार सारू आऊचू वापस। गोदावरी किनारी हंगोळी करन, मैलारी गोळी लिधी जमान। देख, काळ्या कुंडे माई वत हंगोळी करन, मैलार गोळी लीदी जमान, लान देदिनी भीमा नायकेन अमृत गुटिका परिपूर्ण ई। आशीर्वाद देदिनी मने भावेती, भीमा तू घर चलो जो सुकेती, गोळी धर्मणीन देद प्रेमेती, महान अवतार विय तार पेट। देखे, गोळी करन लान देदिनी, साती भेन हंगोळी कीदी काळ्या कुंडे पर, आणि गोळी बणाताणी लाताणी भीमान देदिनी, बाबा भीमा, तू चलो जो, अन आपणे पत्नीनी गोळी देद, तार पेट पुण्यात्मार अवतार विय। बड़े सुकेती भीमा नायक घर आन, माता पितार लेरोच दर्शन, घडी हुई सारी हकीकत संभळान गोळी धर्मणीन देदिनो। सारी हकीकत संभळायो, अशे तरा हो, अशे तरा सारी लोकून शांती वेगी। भीमा नायक घर आय कंती। एक पवित्र शुभ योग देखन, माता धर्मणी गोळी कीदी भक्षण। हा, की शुभ योगे काम जर होत तोच पवित्र वच। आडमुठ टाइमे वेगो तो वो काम आडमुठच, जिमतिमच वे जावच। ओर सारू योग देखन करेन चावच। एक शुभ पवित्र योग देखन, भीमा धर्मणी गोळी कीदे भक्षण, शुद्ध भावना पवित्र मन करन, ध्यान जगदंबारो कररे दोई। सारी लोक गारे कीर्तिन, भीमा नायक उद्धार करनाको दोई कुळेन, धन्य भीमा, धन्य धर्मणीन, जय जयकार करे लाग सारी। भीमा नायक महाराज की जय, धर्मणी माता की जय। का कि समाजेम आदर वोरो वच कि जेर हृदय माई समाजेर सेवा भरी छ, सेवा, सेवा करे सही मेवा मळेनी। काई काई आये तोच मेवा मांगू करच फुकटेरो, फुकटेर मांगे वाळो ई पापेर भागीदारी बणन यमपुरीर पामणो वच। भाई, लोक सारी गारे कीर्तिन, भीमा नायक उद्धार करनाको दोई कुळेन, धन्य भीमा, धन्य धर्मणीन, जय जयकार करेवाळ गामेवाळ सारी। देखता देखता दन चले गे, भीमा धर्मणीर समय भरगे, माता धर्मणीन दन टळगे, गर्भवती धारणार। एकलो अशे तरार गोळी खायर नंतर मातान दन टळगे, ओर पेटे माई पुण्यात्मा अवतार आवगो, गर्भे मा आवगो ईश्वर अवतार, एकेती एक घडे लाग चमत्कार। 5 महिना भरागे गर्भेर, आत्मा गर्भेम प्रवेश होगो। देख, 5 महिने पेटे माईर गर्भ फरच, तो 5 महिना गर्भेम वेगो तो ओमे आत्मा प्रवेश होगो, पुण्यात्मार आत्मा। तो ई पुण्यात्मार आत्मा वेर नंतर वो मातान खाव पियो काई हरदायो, ई एक विशेष छ। वो खाव पियो परती समझे की पेटे माईर छोरा कशेक छ। काई, यानी कोले हरदावच की धूड़ हरदावच की काई हरदाव। अब ये धर्मणी मातान काई हरदाय देखा आपण। सत पुण्यात्मा गर्भेम प्रवेश, मातार सर्वभूती वेगो प्रकाश, केरीच म दुष्टेर करीव नास, भक्तेर सेवा करीव पूरी। देखो कसो खाव पियो छ। धर्मणी मातार डोहळा अति सुंदर, ओर शब्द आरेच पुरेपूर त्याग भर। केरी सज्जनेर सेवा करीव पूरी पूर, नास दुष्टेर करीव पूरो। दुष्टेन करीव दंडन, सज्जनेर नामेर करीव भजन। मार हटाईव सुरखंडेर बादशान, हानू माता डोहळाम केरीच। डोहळा म्हणजे खाव पियो। देखलो। हैदराबादेर बादशार घर, सवा खंडी पचायु झेर। महत्व बढायु भक्त पंतेर, हानू धर्मणी याडी ओर खाव पियो केरीच। सागरेम झुरीर जहाज लंगायु, चिंगर्या छोरार चिंगरी बणायु, जगेम देवीर झंडा फरायु, हानू धर्मणी बोले लागी। वृत्ती रंगगी ओरी त्याग भरी, ओर सामू नजर चलेगी भीमारी। आज धर्मणी का कोनी बोलरी, हानू नायक चिंता पड़गो। देख, बड़े त्यागेम चढ़गी वो, नशामय वैराग्य, अन असे वैराग्य भरे शब्द बोलरी याडी। भीमान देखन धर्मणी जराई कोनी डरी, केरी मुंडी ओराडी बमियारी। देख, भीमान देखन धर्मणी जराई कोनी डरी, केरी मुंडी ओराडी बमियारी। छरी बंद कराई गौ हत्यारी। हानू गर्जना धर्मणी करे लागी। भाई, पेटे माईतीच आवाज माररोच। भीमा नायकेन पड़गो विचार, येन भूत लागगो खरोखर। ते भीमा नायकेन काय वाटो? भीमा नायकेन पडगो विचार, की भूत लागगो खरोखर, अब काई करणू भाईर सार, हनु करन जाणू ओन वटारो। धर्मणी समोर जमगो सारी परिवार, सारी वेन कररे ओर घोर, सुज्ञ सांभळे लाग तत्पर, चिन्ह धर्मणी देखे लागो। हात नाडी देखन जाणकार केरो, एन तल्ली भरो ये दुःख छेनी बाधारो। एर गर्भेम अद्भुत अवतार ईश्वरेरो, मानवी चिन्ह छेनी। देख, जाणकार लोक वता दिने भियाओ, एन काई बारे गिरे छेनी, एर पेटे माईती जारो छ वागड़ा। धर्मणी गर्जना करन केरी वात, पेले जन्मे वेतो म धनुसात। धर्मणी गर्जना करन केरी वात, पेले जन्मे वेतो म धनुसात। सुजन गवळी देवदत्त, ओर कुळेम अवतार मारो। दुसरो अवतार अंबर राजार घर। देख धर्मणी काई कच, दुसरो अवतार अंबर राजार घर, सुरासात देवका मातार उदर। सूड लेन गोतो दिल्लीर बादशार। हनु धर्मणी बोले लागी। अब तीसरो अवतार भीमा धर्मणी घर, भक्त छू म देवी जगदंबार, हापा बदु भाई कत छ मार, हनु धर्मणी बोले लागी। कसे शब्द छ अमृतमय। कतगो तोळाराम, कतगो गराशा। एक धर्मणी ओर डोळामच कच भेन। कतगो तोळाराम, कतगो गराशा। म शंकरेर अवतार छू अंशा। अशी त्याग भरी भाषा धर्मणी गर्जना कररी छ। सारी लोक करेला कमाल, भीमा धर्मणी तप वेगो विशाल। करन ईश्वर हालो हाल प्रगट वेगो रामावत कुळे माई। वाटो की भगवानच अवतारेन आवगो। का की पुण्य पूर्ण वे स्वाई प्रगट वे नी। हाँ, ये है बात। देवी जगदंबा पर भाव छ पूरो, धर्मणी सारी काम देवीर भरोसे चालरो। देख, दुसर लोक गॅरंटी देरे छ ओर। देवी जगदंबा भाव छ पूरो, धर्मणीर काम सारी देवी जगदंबारच भरोसे चालरो। देवी माई धर्मणी माई जराई अंतर कोनी उरो। हनु सारी लोक बोले लाग। भियाओ, लोक गॅरंटी देई जाय। मनेती तो सता गोई साळो भरावच। काई फायदो मने साळो भरान? गर्भेम आवगो शिव शंकर, जेर अनादि कालेर पूरो परमेश्वर। अब लोक के ओन नंद किशोर भीमा धर्मणीरो। कतरी कमाल छ। जे ब्रह्मांड अनंत कालेती जेर शेषेन वर्णन वेनी असो ब्रह्मांड नायक अब बालक वेताणी आय अन लोक ओन किय की भीमा धर्मणीरो छोरा छ। हा, हनुच भिया। देखता देखता दन चले गे। धर्मणीर 9 मिना 9 दन पूरे भरागे। वारा सार ओर दन आवगे गर्भ प्रसूतीर। देख, 9 मिना 9 दन भरागे और वारा सार सारी टाइम बरोबर कनेशिक आवगे। मैसूर प्रांतेम गुत्ती वल्लारीन चंद्रोदय पूर्ण पौर्णिमार दन बड़े प्रभातीर समयन मातार पेट दुखे लागो। देख, पौर्णिमार दन बड़े पवित्र चंद्रोदय, स्वर्ण कोपा, मैसूर प्रांत। भीमा नायक गामे मनक्या मेलन, गामे माई दाईन लिदो छ बलान, सारी बाई चारी वडीती वेळो मारन, धर्मणीन आदिवचा करलिदी वो। एकाएकी प्रकाश आयो। देख बापूर जन्म कसो छ। एकाएकी प्रकाश आयो, धर्मणी समोर सूर्या दिसायो, चक कन सारीर आखीम चमकायो, चमकन जसो विजळी परमाण। एकाएकी आखी पर वजाळो पड पडो, कत्तेती जलमो ई कोनी कळो। कारण ईश्वर चार खाणी माईती जलमेनी, ईश्वर आपणे सारू स्वतः सारू पाचवी खाणी रखाड मेलो, वो खाणी नाम छ सोम बीज खाणी। हा, अंडज खाणी, जारज खाणी, बीजज खाणी, स्वेदज खाणी, ये 84 लाख योनी सारू छ। पण ईश्वर ओन स्वतः जलमे सारू पाचवी खाणी। जसो नरसिंह खंबा माईती आयो, गोरखनाथ गोबरे माईती आयो, कानिपनाथ काने माईती आयो, जालिंदरनाथ अंगारे माईती आयो, अशेच तरार बापू चक कन सूर्या प्रमाण वजाळो दिसायो। एकाएकी बडो चमकदार बाळ पडो एरो धर्मणीर समोर। धर्मणीर अवस्था वेगी बेसुद्ध पुर, हात पग हालान बाळ रोय लागो। देखलो, रोय लागो बाळा। एक बाई बाळेन लिदी वटान, रीति रिवाजेती ओर नाळो दिनी खंडन। दुसर बाई भीमा नायके कन जान वार्ता बाळेरी समळा दिनी छ। देखलो, भीमा नायक आपणे जगदंबार मातार नंगारा वजाताणी सारी आनंदी आनंद मंगल वाद्य कर दिनो। आनंद वेगो रामजी नायकेन। नगर भोजन देनाको सारी गामेन। ब्राह्मणेन गावडी दान, कपडा दान, मनभर सेवा कररो जू सारी नगरवासीन आनंद वेगो। रामजी नायकेर घर ईश्वर जलमगो। धर्मणीर पगेती सारी गामेर उद्धार वेगो। धन्य धन्य माता धर्मणी। देखलो, अशी तरार वाटेन लोको। भीमार कुळेम बाळ जलमगो, सुरखंडेर किल्लो ढसळगो, दुष्ट लोकूर मन दचकगो, पालनहार जलमते बराबर। अब समोर सुंदर प्रसंग, तिसरे अध्यायम सांभळावू रंग। अब समोर सुंदर प्रसंग, तिसरे अध्यायम सांभळावू रंग, सेवादासेर चरित्र अद्भुत अभंग, समोरेर तिसरेम वर्णन छ ऊ। ई सेवादास लीला सागर, सावकीर छोरा केशवदास वर्णन किदो येर। ई सेवादास लीला सागर, सावकीर छोरा केशवदास वर्णन किदो येर। रामकिशन बाप छ मार, भुराजी दादा चांदी दादीर कृपाई। ई सेवादास नामक गंगा, एमाती रसाळ रसाळ प्रसंगा, गोरमाटी भाषाम तरंगा। दुसरो अध्याय पूरो वेगो। सेवादास कृपा। ओम सेवादासाय नमः। ओम सेवादासाय नमः।